दोसरा के मेहर के ये आमा जी राउर बबुआ पसंद करेले। वाह का गाना बा। दोसरा के मेहर के रामा जी राउर बबुआ पसंद करेले। ऐसन शब्द भोजपुरी इंडस्ट्री में नइखे जौन रउआ गइले बानी। मजा आ गइल, बहुत बढ़िया। दिल बा तोरा बरंडा के बीचे जान परेशान काहे करेलू पीछे। दिल बा तोरा बरंडा के बीचे जान परेशान काहे करेलू पीछे। देखी जवानी हमर मन करता छुए दे बड़ी मन करता रे छुए दे बड़ी मन करता। गाना तो बहुत बढ़िया गावत रहा भाई। कोनो एल्बम आइल बा कि ना? ना भैया अभी कोनो एल्बम नहीं आइल। कुछ और सुनाओ। ले अइह सूरत से साड़ी बोलमू हमर बाड़ो नाड़ी हो। ले अइह सूरत से साड़ी बोलमू हमर बाड़ो नाड़ी हो। बाड़ो नाड़ी पिया बाड़ो नाड़ी पिया बाड़ो नाड़ी। हाई फाई नेट वाला भारी बोलमू हमर बाड़ो नाड़ी हो। ले अइह सूरत से साड़ी बोलमू हमर बाड़ो नाड़ी हो। आपके गायकी के जवाब नहीं है। कितना दिन से गावतनी भैया? लगभग हम तो 2009 से गावतनी। गाना तो काफ़ी दिन से गावतनी, काफ़ी टाइम हो गई, 14-15 साल ऐसे हो गई। कुछ और सुनाई। नैहर के बतिया के गोरी तू भूलई हो। नैहर के बतिया के गोरी तू भूलई हो। ससुरा के सेनुर अपना मांगी में सजई हो। नैहर के बतिया के गोरी तू भूलई हो। ससुरा के सेनुर अपना मांगी में सजई हो। वाह, ऐसा सैड संग बाजे दिल के दर्द बहरी आ जाता। मजा आ गई। अपने से गाई लेके केहू लिखेला ना? हमने लिखे नहीं सब बानी सब 3-4 गो हमनी के ग्रुप बा, 3-4 आदमी बानी सब लिखे नहीं सब गावे नहीं सब। क्या बात है, बहुत बढ़िया। कुछ और होके नया तो सुनाई। जाई के बाहर राजा जी भुलाई गईले हो। नहीं हमके फोन करेले। जाई के बाहर राजा जी भुलाई गईले हो। नहीं हमके फोन करेले। दोसरा के मेहर के ये आमा जी राउर बबुआ पसंद करेले। दोसरा के मेहर के ये आमा जी राउर बबुआ पसंद करेले। वाह का गाना बा। दोसरा के मेहर के रामा जी राउर बबुआ पसंद करेले। ऐसा शब्द भोजपुरी इंडस्ट्री में नइखे जौन रउआ गइले बानी। मजा आ गइल, बहुत बढ़िया। भतरा से निमन तो याद रहे काम करत रहे हे भी हो। भतरा से निमन तो याद रहे काम करत रहे हे भी हो। जब गईनी हम ससुरवा में राजा हो। जब गईनी हम ससुरवा में लहंगे में छनेला जलेबी हो। जब गईनी हम ससुरवा में लहंगे में छनेला जलेबी हो। वाह भैया, आपके गायकी के जोड़ा नहीं खे, जवाब नहीं खे। हमारे लगे कोनो शब्द नहीं खे जे हम बयां कर सकी। आप सबके बीच में ये वीडियो जा रहा बा। ये गरीब सिंगर के सपोर्ट करी, काहे कि अगर इनका पास भी उतना पैसा रहित, उतना इथी रहित तो ये बहुत आगे तक जाते। लेकिन आप सबके सपोर्ट चाहिए ये आवाज़ के ऊपर उठावे खातिर। धन्यवाद।